नतिया पटन बा खेसरिया नतिया पटन बा पवनवा ढोरी चटन बा जुबान के खोलले ढक्कन बा खेसरिया नतिया पटन बा खेसरिया नतिया पटन बा पवनवा ढोरी चटन बा जुबान के खोलले ढक्कन बा मार के लोगवा तक कोइले हाला बा सरिया उघार के रहिया निहार के नीचवा से ताकते अन्हरो बा चलो तारू झार के उल्टी पाला मार के लोगवा तक कोइले हाला बा सरिया उघार के रहिया निहार के नीचवा से ताकते अन्हरो बा जनलू लेबे पंगा पावर से तो घटना बा लेबे पंगा पावर से तो घटना बा पवनवा ढोरी चटना बा जुबान के खोलले ढक्कना बा दिनवा में घटल घटना बा पवनवा ढोरी चटना बा जुबान के खोलले ढक्कना बा ढेर जल्दी बोलो तो कदी है बवालू इहे कौन करे कहना बा नमवे बरांड होवे पावर स्टार के केहू के न बात सुनेला ढेर जल्दी बोलो तो कदी है बवालू इहे कौन करे कहना बा नमवे बरांड होवे पावर स्टार के केहू के बात नहीं सुनेला का पूछलू हो खेसरिया झूठ चटन बा खेसरिया झूठ चटन बा पवनवा ढोरी चटन बा जुबान के खोलले ढक्कन बा दिनवे में घटल घटना बा पवनवा ढोरी चटना बा जुबान के खोलले ढक्कन बा।